दूसरे नंबर एक पौधा आता है, मैं कई बार वीडियो में बता चुका हूं, सफेद। परम पूज्य श्री सोनू महाराज जी के नए नए उपाय सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब जरूर करें और आगे से आगे शेयर जरूर करें। जिंदगी में ध्यान रखें, जब कभी भी आप पैसों का लेन देन करें, मैं आपको हजारों बार बता चुका हूँ, आप मजाक में मत लीजिए इन चीज़ों को। पैसों को कभी भी ऐसे ना देवें या ऐसे ना देवें। कई लोगों की आदत होती है, पैसे को चार उंगली नीचे और अंगूठा ऊपर, ऐसे दी, मतलब पांचों उंगली टच होनी चाहिए। कई लोग क्या करते हैं, बस आधा काम ही करते हैं। दूसरे नंबर, पैसा ऐसे मोड़ के देवे हमारी तरफ, ऐसे ना देवे, ऐसे देवे। लोगों को पता ही नहीं है। तीसरे नंबर मेन चीज याद रखनी है आपको, बहुत ही इजी इलाज बताता हूं मैं आपको। अगर आपको कभी घर में ऐसा लगे कि मेरी दुकान को बांध दिया या धंधे को कुछ नज़र लग गई है या कुछ ऐसी नेगेटिविटी ऊर्जा हो गई है, आपको किसी को भी पूछने की ज़रूरत नहीं है, किसी के आगे माथा लगाने की ज़रूरत नहीं है, किसी को प्रार्थना करने की ज़रूरत नहीं है, आप इसका इलाज खुद कीजिए। एक तो सबसे पहले ध्यान कीजिए कि आपके घर में या आपकी फैक्ट्री में या आपके दुकान में काले भंवरे तो नहीं आ रहे। प्रथम सूत्र यह है। अगर काले भंवरे आ रहे हैं तो समझ लीजिए वहाँ पे कोई न कोई काली विद्या का प्रयोग किया गया है, इसमें कोई शंका नहीं है। काले भंवरे, जहाँ काली विद्या का प्रयोग किया जाता है या काला जादू किया जाता है, वहाँ पे काले भंवरे आसपास में बहुत मंडराएंगे, बहुत आएंगे महाराज। दूसरे नंबर, एक पौधा आता है, मैं कई बार वीडियो में बता चुका हूँ, सफेद गुड़हल का पौधा। मतलब पौधा वाइट नहीं है, उसको फूल वाइट आता है, सफेद लाल भी फूल आते हैं उसमें और ये भी आता है सफेद गुड़हल। वो पौधा लाके अपने घर के पास में रख लीजिए, रोज थोड़ा थोड़ा पानी पिलाइए। अगर पानी पिलाते पिलाते भी वो पौधा अगर सूख गया है या पीला पड़ गया है तो समझ लीजिए वहाँ पे कोई न कोई नेगेटिविटी आ चुकी है, गंदी क्रियाएं हो चुकी है। अगर वो पौधा एकदम हरा भरा है तो आपको किसी की बातों में आना नहीं है, क्योंकि वहाँ पे कुछ भी प्रॉब्लम, न तो देवी देवताओं की प्रॉब्लम है, न जादू टोने की प्रॉब्लम है, न दृष्टि दोष है। ये ध्यान रखिए। हम लोगों को तो बस इतने लोग फंसे हुए हैं जिसकी आप कल्पना नहीं कर सकते। देखिए, जैसल का नाम आप सब लोगों ने सुना। जैसल गुजरात, गुजरात की धन्य धरा, और इतना नाम खराब महाराज, जिसकी कल्पना नहीं कर सकते। कवि की कल्पना कहते, जिण टेम जैसल बारे निकलतो ने महाराज, कोई चिड़ी कबूतर भी पेड़ पौधा माथे नहीं बैठती महाराज, क्योंकि वो दुष्ट आदमी था। आवे जेनी मारनो स्टार्ट करतो। इतना पापी वो आदमी। एक दिन समय रो संजोग सात भाइयों रो सबूं छोटो भाई जैसल आए और भाभी ने के, भाभी, भोजन प्रसाद आने दो। और जैसे ही भोजन प्रसाद का थाली आई, वो थाली में बा लाग गयो। तो बो कियो, भाभी, ओ काई है? के थने दिखे कोनी, मारो बाल है। और के आप जाणो कोनी मैं कुण हूँ? के मैं जाणूं तू जैसल है। और इतनी तीन पांच करे ना तो जा और तोळादे ने थारी पत्नी बणा दे, तो मैं थने जाणूं के भाई तू सच रे मायने कोई है धाड़वी। महाराज, उसकी भाभी जानती थी तोळा सती है और सती के श्राप से इसका विनाश हो जाएगा। एड्रेस चोखो ही बतायो महाराज, गलत नॉर्मल एड्रेस बताओ तो उठाई लिया महाराज। पण एड्रेस एड़ो बतायो जको बठे जाते ही भस्म होणो पड़े महाराज। तो जिण टेम ओ लेवण जावे, इण मार्ग री कथन लिखियोड़ी महाराज। जेसल जावे। जेसल धाड़वी गुजरात रो, जेसल धाड़वी गुजरात रो, करिया पाप अनेक। संगत करी तोळा देरी, ए पापी तिर गयो एको एक। वो कियो कि मैं वापस आके ही भोजन लूंगा बस। अबे तो जीमूं तो तोळा दे हाथ रो ही जीमूं। मैं सूरा हूं महाराज, के तो मरणो न के मारणो, दोनों में एक ही काम हो सके। जेसल उण टेम रे माने रवाना हो जावे और उण टेम किणी भेंट रेवे, हामी कुण मिले और किणी किणी नमस्कार करे न कांई बाबा रामदेव जी महाराज रो चमत्कार हो जावे महाराज। देखो। हार कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार रे। अरे भाई सोवन कटारो हाथ में जेसल के रे, अरे सोवन कटारो हाथ में जेसल के रे, हे जी ओ जी ओ जी। अंधो कर दियो अंदाता ओ, जेसल ने अंधो कर दियो अंदाता ओ। हे जी, हो, हो जी, हो जी। अरे एकर पाछो बोल घोड़ाळा, एकर पाछो बोल। अरे बोले तो रे भीड़ पड़ो घोड़ाळा रे। अरे बोले तो रे भीड़ पड़ो घोड़ाळा रे। हे जी, हो, हो जी, हो जी। अरे ले ले 3 तलाक धांडवी, ले ले 3 तलाक, नहीं साध ब्राह्मण लूटसूं दुनिया में रे, नहीं साध ब्राह्मण लूटसूं दुनिया में रे। हे जी, हो, हो जी, हो जी। बोलिए श्री भगवान की, बोलिए रामसा पीर की, घरे अजमल अवतार की। देखो जिनी आदत गंदी पड़ जावे साहब, वो भी एक महान व्यक्ति बन सकता है। उसकी आदत बहुत गंदी पड़ गई थी महाराज, गाय आवे तो ही मारनो, ओ आवे तो ही मारनो, बस हामो नी मिलनो बीने। अब हेठ जी हामा मिलगा, जण कियो आवण दो साहब, लाया जको अठे नी मेलो बस। जण हेठ जी कियो बापजी जीव तो छोड़ दे। के नहीं भाई, मैं कोई भिखारी नी हूँ, मारो काम है मिनखों ने मारनी, माया भेळी करनी। लेवो मिनख ने मार बाणिया, लेवो मिनख ने मार, जेसल केवीजूं धाड़वी मानीज्योड़ो। थने ठा कोनी मैं कुण हूँ? मैं तलवार हूँ बात करूँ, मुंडा हूँ कम बात करिया करूँ। उण टेम में कई के धन दौलत ले जाई, धाड़वी धन दौलत ले जाई, मने जीवतो छोड़ दे। के नहीं। के बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप और छोटा छोटा बाळकिया नगरी में, तने दया कर दे। पछे के बोरा जोवे बाट धाड़वी, बोरा जोवे बाट, काग उडावे कामणिया नगरी में। आखिर में कियो रे अपने बस री बात नी है, अपने बस री बात नी होवे जणे भगवान हामी हाथ कर देणा। दीन बंधु दीनानाथ मेरी डोरी तेरे हाथ। अब दोनों हाथ जोड़ बाणियो और बाबा रामसा पीर ने याद करे, करवा लागो याद बाणियो, करवा लागो याद। दुर्बल रो हेलो सांभळो अंदाता। कानों पड़ी आवाज भगत री, कानों पड़ी आवाज, चौपड़ ने आगी मेल दी अंदाता। मारा रामसा पीर चौपड़ ने आगी हुई। अरे होय लीले असवार बापजी, होय लीले असवार। है नी, भगतों रे वारू चढ़ गया अंदाता। आइन धाड़वी ने हेलो पाड़ियो के बेटी रे बाप थोड़ी थोड़ी माया कई लेवे। गाड़ी तो अठे भरियोड़ी, पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख, अरे हीरा भरी बाळदड़ी लूटे तो देख, मारे कने कितो माल है, बठे तो खाली एक पोटली है और अठे पूरी बाळदी भरी। बो कियो रे इन वाणिया तो पछे देख लो, ओ जई परो। पाछो मुड़ियो और ज्यूं हामो गयो, बाबा रामसा पीर हामे हाथ करी, बाबा जी आंधो कर दियो। लीनी कळा बरताई बापजी, लीनी कळा बरताई, जेसल ने आंधो कर दियो अंदाता हो। उण टेम रे माने आंधो रियोड़ो तो ही कई के देखो विनी हिम्मत देखो महाराज, के एकर पाछो बोल घोड़ाळा, एकर पाछो बोल, और पाछो बोले तो थारूं भीड़ पड़ूं, मैं छोड़ूं नी थने। एक बार तू आवाज लगा, तू ऊभो कठे, मैं आंधो रियो तो कई रियो, थने मारिया ही छोड़ूं। उण टेम बाबा री भगवान रामसा पीर पछे विने कियो कि भाई अबे गलती तो होगी, के तीन तलाक ले ले के कोई साधु संतों ने नी सतावेला तू, थारो नाम अमर हो जाई। उण टेम थोड़ो चेंज हो गयो, जिण गाम वो जावे तो महाराज जेसल धाड़वी गुरुजी रा आश्रम माथे जावे, पण महाराज नुगरा एलाउ नी था उण नगरी में। सब भिड़कण लागा, कुत्ता भसण लागा, सब आगो पाछो होण लाग्यो। उण टेम भगवान री लीला देखो, जेसल विचार करियो कि हरि कीर्तन चाले, और हरि कीर्तन चाले तो जावणो उचित नी है, तोळा ने लाणी है, तो सत्संग पूरी हो जावे, उणे बाद में लावां। उणी टेम रे मां तोळा सत्संग करे, भगवान रा भजन गावे, और देखो उण टेम रे माने देखो दीवो लगतो लगतो आगो पाछो रह जावे, उण टेम रे माने तोळा दे कई केवे। हरे गुरुजी मंदी पड़ी, हरे दीवला रे वाली रे ज्योति, हरे नगरी में नुगरो आवियो। गुरुजी, मंदी पड़ी दीवला रे वाली रे ज्योति, नगरी में नुगरो आवियो। गुरुजी, नुगरो रे कांटा रे वाली रे वाट, नुगरा संग रहणो दोरो है। गुरुजी, नुगरो रे कांटा रे वाली रे जाड़े, नुगरा संग रहणो दोरो है। देखे, दीवला री जोत आगी पाछी रेवण लागी। तोळा दा ने ठा पड़गी कि कोई न कोई दुष्ट नुगरो ई नगरी में प्रवेश कर गयो है। और जैसे ही गयो तो भाई सत्संग चाली री तो थोड़ा अठे थोड़ा विश्राम कर लो, निवड़ियां पछे। और जैसे ही जावे तो घोड़ियां भिड़क जावे महाराज, घोड़ियां भिड़क जावे उण टेम रे मायने वो बठे विश्राम कर ले, घोड़ी आळो पाछो आवे तो इनी खूंटी हथेली में ठोक दे, पण वो चूकरो ही नी करे महाराज। कठे ठोकी, वो खूंटो उकल गो नी घोड़ी रो, वो खूंटो इने हथेली में ठोकी जावे, पण वो आगो पासो नी रेवे। जिण टेम प्रसाद दियो, प्रसाद बच गो, जणे गुरु महाराज ने कियो, गुरुजी कोई न कोई है, प्रसाद बचियो क्यों? क्यों वधे ही कोनी, घटे ही कोनी। जण अठी ने अठी देखे वो भाई गोर खांच्योड़े ने हूतो आराम हूं, अने खूंटो ठोक्योड़ो हाथ रे मायने। ज्यों विने काढ़ियो, उठे कीकर, के खूंटी तू काढ़ रे बेटी रे बाप। अबे खूंटो ठोक्योड़ो पीड़ा की कोनी, ज्यों खूंटो काढ़े बागो हो गयो। उण टेम रे मायने तोळा प्रसाद देवण लागी, तो वो मना कर दी कि नहीं, प्रसाद मैं नहीं लेऊं। गुरु महाराज ने कियो, वचन देवो तो प्रसाद लेऊं, वचन नी देवो तो प्रसाद नी लेऊं। अब वचन नी देवे तो महाराज सत्संग रो नियम टूटे। उण टेम गुरु महाराज कियो, मांगे सो मिले, कि मने तो एक तो आ घोड़ी और एक आ आपरी चेली, ये दोनों ही मने देवो। उण टेम कियो रे नुगरा थने कीकर दे दूं, के तोळा देखियो कि नहीं गुरुजी, वचन हार मत हुजो, मने इण साथे भेजो और मैं इनो कल्याण करने वास्ते धरती माथे अवतरित हुई हूँ, मारो काम घणो पड़ी। उण टेम प्रसाद देवतो इने वो घाव मिटगो महाराज। अबे तोळा दे आगे आगे और जैसल धाड़वी लारे लारे रवाना हो जावे। 1 मिनट रो भजन है, थोड़ो जैसल रो कल्याण कर दो, ठीक रही। अधवीटो वही पछे दुख पाई महाराज। जैसल ने किणूं डर नी लागतो, सांप हूं डर लागतो नी, शेर हूं डर लागतो नी, रात हूं डर लागतो नी, पाणी हूं घणो डरतो वो। हर आदमी री एक कमजोरी रिया करे महाराज, कोई न कोई कमजोरी होती है महाराज। तो वो इत्तो डरतो महाराज, जिणी कल्पना नी, पाणी हूं घणो डरतो। और तोळा कियो रे बे पाणी ज इनो कल्याण कर सके। अब तोळा रवाने हुई, नदी आई, तोळा पाणी माथे हाले, अन जैसल पाणी रे मायने जावे कोनी। उण टेम रे मायने देखो जैसल हाथ जोड़े ने तोळा दे ने कांई केवे। हरे कड़िया तो आयो मारे नीर, तोळा दे राणी भारी ओ तोळा दे राणी। अरे डूबण सूं डरपूं घणो रे हो राम। राजा, मारी ओ मारा जेसल राजा, तू पण तू कोनी पग री मोजड़ी रे। अरे घोड़ा तो आयो मारे नी रे तोला देराणी, मारी ओ तोला देराणी, डूबणे सून रे मोकणो रे। अरे करियोड़ा पाप परकास रे जेसल राजा, मारी ओ मारा जेसल राजा, डूबण दूं कोनी पग री मोजड़ी रे हो। अरे तोड़ी सरवरिया वाली पाणे तोला देराणी, हरी ओ तोला देराणी, बैठी गायों ने ठोकर मार दो रे हो। अरे छाती तो आयो मारे नी रे तोला देराणी, हरी ओ तोला देराणी, डूबणे सूं रे डरे मोकणो रे हो। अरे करियोड़ा पाप परकास रे जेसल राजा, हरी ओ मारा जेसल राजा, डूबण दूं कोनी पग री मोजड़ी रे हो। अरे लूटी कमारी वाली जने तोला देराणी, मारी ओ तोला देराणी, चुगता मोरिया ने मैं तो मार दो रे हो। अरे सगा भणजा ने मैं तो मार्यो तोला देराणी, मार्यो तोला देराणी, बगसी नी मैं तो सगी बेनड़ी रे हो। अरे ओले पकड़े नी मारो चिले तो, अरे तीरे दे जेसल राजा, मारी ओ मारा जेसल राजा, डूबण दूं कोनी पग री मोजड़ी रे हो। बोलिए श्री भगवान की, माता पिता गुरुदेव की। कितो पाप करियोड़ो। अरे कड़िया तो आयो मारे नी रे तोला देराणी, मैं डूबण सूं डरपूं घणो, मैं किनू डर नी लागे, मने पाणी हूं डरणो डर लागे। वा कांई कियो कि हाच बोल जाइजे, तारा सोई गुना माफ, क्षमा कर दूं। जो पाप करियाड़े तू सच सच बता दे। तो वो दोरो वियो, कमर पाणी आयो, छाती पाणी आयो, गळे पाणी आयो, हमें कियो मरणो बाकी रियो, दूजो की कोनी, हमें हाच बोलणे में फायदो। तो वो के मैं हाच बोलूं तो किता पाप गिणाऊं मारा, अणगिणत पाप करियोड़ा, जो मोटा मोटा पाप करियोड़ा है। तोड़ी में सरवरिया वाली पाळे तोला देराणी, अरे चुगता मोरिया ने मैं तो मारिया। लोग दिन रा तालाब बणावता, मैं रात रा वीने पाळ फोड़ना जातो। और चुगता मोरिया ने छोड़तो कोनी, कित्ता ही मोरिया मार दिया मैं। और तो और लूटी कवारी वाली जान, छोटी छोटी बच्चियों माथे मने दया नी आती, मैं उणों ने खत्म कर देतो। और सगा भाणजा ने मैं तो मारियो, मारा सगा भाणजा रो माथो पाड़ दियो। वो ही आडो बोलियो तो उनी माथो हाथ में लिया फिरतो मैं। मतलब इत्तो दुष्ट। पछे ओले पकड़े नी मारो चीर रे जैसल राजा, तोला तिरगी ने जैसल ने तार दियो। वही नगर अंजार रे मायने दोनों री जीवित समाधि ली। और देखो ऐसो पापी संगत करी तो महाराज आपरो नाम अमर कर दियो। आपको पता है 2002 में, 26 जनवरी 2002 को जब बहुत बड़ा भूकंप आया था, उस टाइम में उस समाधि को कुछ भी नहीं हुआ था साहब। अंजार के अंदर पूरा अंजार नगर नष्ट हो गया था, पर उस समाधि को जहाँ पे तोला और जैसल की समाधि थी, उसको कुछ भी नहीं हुआ था। ये सत्यों की बात है। तो अंदाज लगाइए आप, भगवान के नाम से क्या नहीं। ले ली सुआ हरि नाम, नाम सु तिर जासी, सगो नहीं संसार, काया थारी है काची। अब सारे लोग खड़े हो जाइए।